पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, ऐसे कहिथे ना, वैसने टाइप के। अभी हमर जेन पिछला वीडियो गइस हे, ओखर आधा वीडियो बचे रहिस हे। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो पिछला वीडियो में जेन देखे रहा ना, ओमा के वीडियो बचे रहिस हे। तो चिंटू के पढ़ाई ला आप मन देखे रहो, तो चिंटू अभी पढ़ाई करत हे, ओकर पापा पढ़ात हे ओला। तो जैसने जैसने वो बोलथे, तैसने तैसने ओहू बोलथे। तो बहुत नखरा करथे, जब एकर मन रहिथे तभे पढ़थे, नहीं तो फिर बिल्कुल भी नहीं बोले, कतको कहवा लेबे त नहीं बोले। D for dog. Dog. E for elephant. F. तो चिंटू ला पूछथा आप मन के कै साल के हे कहिके, तो चिंटू ह अभी 2 साल के होइस हे। तो अभी तो सिर्फ एह बोले ला सीखत हे। A for? ये देखिए। तो एला कतको हाथी कहवा लेवा, मतलब एलिफेंट कहवा लेवा, बिल्कुल नहीं कहे, ए सिर्फ हाथी कहिथे। कभी कभी अचानक एलिफेंट बोलही, बाकी हाथी। तो इसने बहुत कन ला पहाड़ा म के जान डरथे एह पढ़े ला। चिंटू मास्टर ले तुमन पढ़ा। चिंटू, पढ़ाओ तो मम्मा को। कॉकरोच कहाँ है, दिखाओ। कॉकरोच ला पकड़ तो बेटा, कॉकरोच ला पकड़ जल्दी। अब मॉस्किटो कहाँ है? मार ओला, मार। चाबथे मम्मी ला। अउ बी कहाँ है? हनी बी, हनी बी कहाँ है बच्चा? हाँ, और क्या है? बटरफ्लाई कहाँ है? आंट कहाँ है? लाला जी कहाँ है बेटा? दिखा दे तो। कहाँ है लाला जी? अरे हाथी, लाला जी कहाँ है? दिखा दे। लाला जी कहाँ है बेटा? हाँ, कैसे लाला जी कहिथे, वही ला लाला जी कहि दे होता। अभी 8 बज गए हैं। तो अभी मैं खाना वाना बना ली हूँ, खाना बन चुके हैं, लेकिन अब खाए के पारी आइस हे तो जीतू ल कहा, चिंटू ल जी, जीतू, जीतू, बार बार जीतू के नाम आ जाथे। तो चिंटू ल कहत हूँ खाना खाए बर, तो वह कहथे, "नहीं मम्मी, खाना नहीं, दुकान, दुकान" कहिके। तो इमन एक बार दुकान से आ चुके हैं, ये दे बिस्किट लेके, और मैं ह महू जाहूँ ऐसे कहे ना, तो इमन मोल नहीं अगोरिस हे। तो एखर बर अब चिप्स वगैरह लेबो, तो फिर दोबारा जाथन। अउ अच्छा भी लगही बाहर निकलबो, त कहिके महूँ जाहूँ कहिके कहें, त इमन मोल नइ अगोरिस हे, त मैं दोबारा निकल गे हँव। अउ बिस्किट बस लेके आ रहिस, त मैं कहिथँव चिप्स भी ले लेबो, त चल एक संग फेर जाबो कहिके। तभी तीनों कोई फिर से आ गे हन, अउ बिस्किट रखेच हे चिंटू ह। तो पास म ही हे दुकान ह, बहुत कन दुकान हे मेरा। अब हमन ले लिए हन खई, अब जाबो घर कोती। कहाँ जान तो डरेन त कुरकुरे तेन ल रट्टा मारत हे कुरकुरे। का धरेस बेटा? दे ना, का धरे? का का धरे हस, का खाइए बता, बता ना। ओहो। अभी हमन ला थोड़ा सा टहले के मन लग, मतलब मोला, त मैं कहिथँव चल थोड़ा से अउ आगे ले आ जाइन कहिके, त ओती दुकान ले आ गे हन, अउ एदे घर, अउ अभी एती आगे जात हन। चिक्की पिक्की, ए पिक्की पिक्की, एखर कान ह ठंडा हो गे का? देखा, कान मन ह ठंडा हो गे हवय। हमन ला पता नहीं चलत हे, लेकिन मौसम के असर ह तो होबेच करही, है ना। ये दे पहुँच गेन हमन। भात ला पसाए रहे होते ना। हाँ, बैठ से दे। चिंटू, खाना खाएगा बेटा? काबर? का खाबे ता? क्या खाएगा रे? हाँ, डैड चीर देना, डैड। भात खा, भात नहीं खा। खाना खाबे बेटा, और रख, चल। जो खाबे, सब खा ले। देखा। पकड़ा है। मैं क्या बना रही हूँ, पता है आपको? क्या बना रही है? आलू के चटनी बनात हूँ। मैं कहता कुछ बने चीज बनाता है। ए, बने चीज नो है, भूख नहीं लगत हे हमन ला, तब भी से बना लिए हन खाना। अभी तो बहुत समय हे। कै बजे? 8:30 हो गए, देखबो 9-10 के बजत ले, या फिर जितना भी खवाही खा लेबो। अभी तो मैं नहीं खाऊँ। खाबे अब गरमे गरम। दाल भात गरमे गरम खाबे तो अच्छा लगथे। दाल बनाए हन। मैं गरम कर लूँ। खाबो तो एक संग खाबो। अच्छा दिखत ना? दिखत अच्छा? एमा पहली लहसुन ल घिस के डाले हन, ओकर बाद फेर का? आलू ल घिस के डाले। अब हमर पास सिलौटी नहीं है, आलू के चटनी है, मिक्सी में बने नहीं, तेखर सेती घिसे के हावे ना, तो काम आगे। अब एमा मैं डाल दूँ नमक, कतका कन, स्वाद के अनुसार। इतका लग जाही ना? Bye bye. ए हर ना, जब भी मैं वीडियो बनाहूँ ना, तो या तो डकारही, या तो जम्हाही, या तो कुछ खात रही। त मैं हा अब मैं डालहूँ मिर्ची, उड़ावा मत जी। मिर्ची ला बढ़िया। बस, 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 भर के। इतना डालबे यार, ज्यादा कर नहीं। मिर्ची अच्छा रहिथे तो अच्छा लगथे मोला आलू के चटनी। चिंटू तो समझत हस ना बेटा। अब इसको हम का करेंगे? मिलाबे। ऐसे मिला देंगे। बन गई चटनी जी। चिंटू पेट भर गए। हाँ चिंटू, खाना वाना खा लिए हन और चिंटू पढ़ लिख भी डरे हे, त वहू ला मालिश उलिश करे के पारी आ गे हे। तो बिस्तर लग गे हे, लेकिन ओखर बस्ता ह नहीं भरा हे, तो ओखर बस्ता ला मैं ह भरत हूँ। ये ओखर सिलेट, ओखर कॉपी पुस्तक, तो एखर बैग ला मैं ह भर देथव अउ टांग देथव। कै बज गए जी? और देखो, 9 बज के 15 मिनट हो गए हैं। इधर, इधर। तो चिंटू के बैग ला मैं ह, मतलब सब ओखर कॉपी पुस्तक ला भर दिए हंव अउ एमेर लटका दिए हंव। अउ चिंटू ओदे गली कती, अंगना कती भागत हे जी। अभी एमेर सूखा रहिस त एमेर ला मैं बहार दिए हंव, बस ओतके में हे पानी ह, है ना। एदे सूखा रहिस त एमेर के थोड़ थोड़ काई मन ह भी निकले हे। अउ बहार के अभी दे मेर रखे हंव, कचरा उठाए लेगे बर आए रहे हंव। दे ला चप्पल पहिर लेथंव। कहाँ चल दिए रे? चिंटू कहाँ है? तो मोला ना बहुत घिन घिन लगत हे, मैं एती ल बाहरत हव त मैं सही बतात हव। एती नाली हे अउ लड़का वड़का मन कभी कभार एती बर आत रहिथे, कभी कभार का भैया रोजे आत रहिथे, त कोन जाने कोन कतका बेर बाथरूम करही तेला, कोनो देखत थोड़ी रहिथे, है ना। तो बहुत गंदा लगत रहिस मोला, अउ एखर सेती भी गंदा लगत रहिस हे कि सब गुटखा खा खा के एकदम थूके रहिन हे, अउ गुटखा सिगरेट सब फेंकाए फेंकाए रहिस हे, तेखर सेती अच्छा नहीं लगत रहिस हे, बाहरत रहेंव त। तो अपन अपन साइड ला बाहरे वाला बात रहिथे, चार झन रहिबे त ठीक हे, अपन साइड ला सब बहारथे। तो जैसे हमन सीढ़ी साइड ले चढ़ के आथन, तो जेखर दुवारी ओ मेर पड़थे, तेन ह ओतका ला अपन पूरा बहारथे। त भई, अब एती ह मोर डहर पड़ जाथे, त मोला बहारही, अइसे सोचत होही। त मैं बहारे बर तो तैयार हव, लेकिन अइसना गंदगी फैलाही, त मैं थोड़ी बहारहूँ। अब रहिस उखर कती के बात, सीढ़ी कती के बात, त ओती बर अइसना गंदगी नइ रहय, कोई नइ फैलाय अइसना गंदगी, न कोई पान गुटखा खा के थूके रहय, न कोई सिगरेट अउ गुटखा के पन्नी ल फेंके रहय, है ना? त ओह बहार लेथे, अउ अइसने गंदगी कहूँ ओखरो डहर फैलाही, त ओहूच ह तो कहिबे करही ना। तेखर सेती बात ओही ए कि जेखर दुवारी तेन करही तइसे, अउ इही डहर फेंक दे रहिथे। तो मैं आज बहारे बर बहार दिएंव, लेकिन मोला बहुत घिन घिन लगत हे। मैं आज के बाद एती ला साफ रही तभे बहारहूँ, जैसे कि कूड़ा करकट हे त वो बात अलग हे, लेकिन अइसना गुटखा उटखा खा के थूके रही अउ गुटखा उटखा फेंके रही पन्नी, तो अइसना अब मैं नहीं करने वाला। अउ फेर मोर लइका के पानी पिसाब ल बाहिर म कर देथे, तेला नइ सहे सके, जबकि मैं ह लेटरिन कर दे रही के बाथरूम तेला साफ करथों तब भी से, त मैं काबर उखर गुटखा कसिस ल मैं ह साफ करव, है ना? जब मोर झेल ल सहितिस त महूँ सहितेंव, जब मोरे ल नइ सहे त मैं थोड़ी सहिहूँ। तो अभी ओती के काम मोर हो गे हे, ओखर बाद फिर मैं ह का करे हव एती, खाना भी चढ़ातेच हव, साथ म भिंडी ल भी ना धो के रख दे रहिथव, काम आही भुंजिया बनाए के। तो एला मैं ह अभी बर्तन धो के आए हव जी, बर्तन धो के आए के बाद म भिंडी ल धो के सुखात हव, ओखर बाद फिर चढ़ाहूँ मैं खाना। तो सब्जी वब्जी के सब तैयारी करे के बाद में मैं सोचत रहे हूँ कि मैं नहा के आ जाहूँ कहिके, लेकिन मतलब खाना ल चढ़ा दे रही हूँ तो जीतू देख लिही या फिर आके बनाहूँ ऐसे कहिके। तो जीतू कहिथे कि मैं ह, मतलब ओकर मीटिंग भी चलत रहिस हे, तो मैं ह चढ़ा दिए हूँ खाना ला। ये है कचरा फेंके बर। आगे का जी? नहीं आहे, नहीं आहे। ओकर मीटिंग चलत हे, त पूरा खाना ल बना लूँ, ओकर बाद ही जाहूँ नहाए ला, नहीं तो फिर चढ़ा के जाते या फिर आके चढ़ाते हो। नहाए के मन रहिस हे, लेकिन नहीं नहाए। अब खाना बना लूँ, पूरा बन जही, ओकर बाद ही जाहूँ मैं ह नहाए बर। तो मेथी म बनात हव मैं ह, तो मेथी म बनत हे त जीतू बहुत खुश हे। एक तो बहुत खुशी खुशी मेथी लेके भी आ रहिस हे, और मेथी म सब्जी बहुत अच्छा लगही कहिके बार बार आत रहिस हे, सब्जी ल देखत रहिस ओहा। हम नहा के आ गए हन, खाना निकल चुके हे, जीतू बैठ भी गए हे और चिंटू ह अभी तक उठे नहीं हे। ओही दे, ऐसे तैसे हमर घर के सब बुता हो गए, झाड़ू पोछा, खाना पीना सब, नहा डरे, ओही दे खाए ल घलक बैठत हे, पता नहीं कतका समय उठही। कैसे लगत जी? मस्त लगत हे। सब्जी के बनत ले सूंघ सूंघ के देखत रहिस हे, अउ खिड़की ल बंद करत रहिस हे, जैसे खुशबू भग जही तैसे। दिखा सब्जी, यम्मी यम्मी। ए ह ना हरा मिर्ची में बने हे, तेखर सेती एखर कलर एतका पान दिखत हे, नहीं तो अउ तगड़ा दिखतिस। ठीक, तो खाइन? खा, तो भैया खा लेथन, नहा डरे हन त ना, अउ अभी टाइम 12:05, 12:05 हो गए हे। बाल धोए हंव आज, अउ इंदुलेखा बस एक हफ्ता बस लगाए हंव, ओखर बाद फिर अभी छूट गे लगई ह मोर, तो फिर से मोला अभी लाए ल पड़ही, त लाहूँ त फिर लगाहूँ। फर्क पड़िस? एक हफ्ता में कहाँ कुछ पता चलही जी, 4 महीना तक लगाना है, तो कोई फर्क तो नहीं आए है, लेकिन अब मैं छोड़ दे हंव तो गलती मोरे, तेल के कोई गलती नो है। तो मैं खाना खा के फिर बात करहूँ है।